பூமாதேவி அன்பர்கள் அனைவருக்கும் வணக்கம் இந்த நாளும் இனி வரப்போகும் நாட்களும் அனைவருக்கும் இனிமையானதாக அமைய வாழ்த்துக்கள் நாம் இன்று ஏகாதசியில் பகவான் விஷ்ணுவின் சக்தியாகவும் அனைத்து இடர்களையும் அகற்றுபவராகவும் விளங்கும் சுதர்சனர் சக்கரத்தாழ்வார் மந்திரங்கள் ஸ்லோகங்கள் இவற்றினை பாராயணம் செய்யப்போகிறோம் சுதர்சன மந்திரம் ஓம் சுதர்சனாய விமகே மகாஜ்வாலாய தீமகி தன்னோ சக்கர பிரச்சோதயா இதன் பொருளானது சுதர்சன பகவானை நம்மால் பூரணமாக உணர்ந்து அவரது ஒளிமிக்க ஜுவாலையை தியானிக்கின்றோம் அவர் நம்மை சரியான பாதைக்கு அழைத்து செல்லட்டும் என்பதாகும் சுதர்சன ஸ்தோத்திரம் ओम सुदर्शन महाज्वालपाराय परमात्मने प्रसीद सर्वत्र नमो नमस्ते श्रीवेदान्तदेशिखररुलिय सुदर्शनाष्टकं भूषण जनि भयस्तानकारण जगधवस्तानकारण निखिलदुष्कर्म कर्सन निगमसद्धर्म दर्शन जय जय श्री सुदर्शन जय जय श्री सुदर्शन सुभ जगद्रूपमण्डन सुरजनत्रासखण्डन शतमहब्रह्म वन्दित प्रतित विद्वत्सपक्षित भज दहिर्बुज्ञलक्षित जय जय श्री सुदर्शन जय जय श्री सुदर्शन स्फुटतटिज्वांजर भ्रृतुतर ज्वाल पंजर परिगद रत्न विग्रह पटुतर प्रज्ञ दुर्ग्रह प्रहरण ग्रम मंडित परजनत्रण पंडित ಜಯ ಜಯ ಶ್ರೀ ಸುದರ್ಶನ ಜಯ ಜಯ ಶ್ರೀ ಸುದರ್ಶನ ನಿಜಪದ ಪ್ರೀತ ಸದ್ಗಣ ನಿರುಪದಿಸ್ಪೀತಷಡ್ಗುಣ ನಿಗಮ ನಿವ್ಯೂಢ ವೈಭವ ನಿಜ ಪರ ವ್ಯೂಹ ವೈಭವ ಹರಿಹರ ದ್ವೇಷಿಧಾರಣ ಹರ ಪುರಲೋಷಕಾರಣ जय जय श्री सुदर्शन जय जय श्री सुदर्शन धनुज विस्तार कर्तन जनितमिश्रावि कर्तन धनुज विद्यानि कर्तन भजद विद्यानि वर्तन अमरदृष्टस्वविक्रम भ्रमिक्रम जय जय श्री सुदर्शन जय जय श्री सुदर्शन प्रतिमुकालीडबन्धुर क्रतुमहाहेदि दन्धुर विकटमाय बहिष्कृत परिष्कृत स्थिरमहायन्त्रतन्त्रित तन्त्रयन्त्रित जय जय श्री सुदर्शन जय जय श्री सुदर्शन महित षडरचक्रप्रतिष्ठितसकलतत्त्वप्रतिष्ठित विविधसङ्कल्पकल्पक विबुधसङ्कल्पकल्पक जय जय श्री जय जय श्री सुदर्शन भुवननेतस्त्रयिमय सवनतेजस्त्रयिमय निरवधिस्वादुचिन्मय निखिलशक्ते जगन्मय अमित विश्व क्रियामय समित भयाम जय जय श्री सुदर्शन जय जय श्री सुदर्शन द्विच दुष्कदं प्रबोद सारं पटता वेकटनायक प्रणीत विषमे मनोरथ प्रधा नहंडेतरदांग दुर्जगुप्ता ஸ்ரீ வேதாந்த தேசிகர் அருளிய புகழ்பெற்ற இந்த ஸ்தோத்திரம் சுதர்சன ஆழ்வாரின் மங்களகரமான சக்தியை வர்ணிக்கின்றது அனைவரும் அனைத்து இடர்களிலிருந்தும் விடுபட சக்தியை வேண்டும் என்று சுதர்சன ஆழ்வாரை பிரார்த்திப்போம்